राम राम, राम राम। एक आंवळा ग्यारस री तोने कहानी हुणाऊं। लाइक करजो, सब्सक्राइब करजो। फागण सुदी सोवनी ग्यारस वे नी, बा आंवळी ग्यारस होया करे। अनी एक तोने कहानी हुणाऊं, ध्यान लगान सुणजो, लाइक करजो, सब्सक्राइब करजो। देखो, यूं है कि एक आंवळा नांव रो राजा हो। बो राजा कोई, उणरो कोई इतो नेम होतो, बो रोज रो 1 मण आंवळा दान करतो, पछे बो आपरे खाणो खातो। काई यूं करते करते भाई बेटों ने बहुओं ने ठा पड़्यो, ठा पड़्यो के आंपोरे राजा है, ए 1 मण रोज रो आंवळा दान करे है, तो आंपोरे धन बीजो तो हेंग पूरो कर देई, आंपे किण ठका। यूं का भाई बेटों ने बहुओं ने कह्यो, भाई आंवळो दान करो तो मोरे अठे रहणो है कोनी, थे तो अठूं निकळ जाओ। का राजा ने राणी कह्यो, आंपे तो धन कमायो है, कियो है, अन आंपोरे बेटा बहू आंपोने निकाले है, आंपे तो आंपोरे कमावड़े दान करो, ए आपरे कमान भलो ही दान करे तो ओने कुण पाले? का राजा रा बेटे कह्यो के भाई ना, मारे आंवळो रो रोज रो थे इतो नेम, थोरो नेम है के भाई थे मण भर आंवळा दान कर पछे थे खाणो खाओ, तो रोज रोज आज कितो होया करे, इतो मारे दान करणो नी, ना तो अठे रहणो। यूं कर परो का भाई राजा ने री आई, री आई, जको राजा ने राणी दोई घरों निकळ गया। बुआ गया, बुआ गया, जान अंदर में जान बैठ गया। बैठा न कोई भाई आवता देखिया के भाई थे अठे कुण हो, की करो? तो के भाई हूँ राजा हो, आंवळा मारो नांव है, आंवळा नांव रो एक राजा हूँ। मारो नेम एड़ो होतो, तो मण भर आंवळा ग्यारस रो के दान करन पछे हूँ खाणो खाया करूँ। तो मारो बेटो बहू मने काढ़। यूं का भाई घणा थोड़ा दिन होया ने कोई कहतो के भाई कोई है, का बे बेटे बहू रे लारे भूख आई। भूख आई, आड़ ने पाड़ ने कहन ढूका के भाई मोरे अन्न धन री कमी आई री, मैं कोई करो, कोई नी करो, आगे लुगाई ने जान बातों करता, मोरे आता नु हाँ अलगी होगी, हमें कोई करो, कोई नी करो, यूं जान एक दूजी आपस में बातों करता। का उण राणी ने एक दिन हूतोड़ो ने हपनो आयो के राणी थे आज राजा री राणी हो, अठे वन में थे अठे कोई करो? तो के भाई एड़ा एड़ा में धन कमावता किया, मोरे अन्न धन रा भंडार भरीज गया, हमें बिन्ने कोई करनो, जको मैं कोई नेम झाल लियो, 1 मण रा आंवळा बेसना, पछे मैं राजा राणी दोई खाणो खाता, इने बारे में मने बेटे बहू बारे काढ़ दिया। का उण राजा ने राणी ने हूतोड़ो ने हपनो आयो के भाई थोरे थे आज इतनी तपस्या कीनी है, इतो धन कमायो है, काले उठो नी, तने एक आंवळो रो मोटो पेड़ लागोड़ो होय, अन्न धन रा भंडार भरोड़ा होय, अन थोरे घिरे के कोई मजूर लागोड़ा होय। दिन उगी न का राजा रे राणी रे बढ़िया महल बणोड़ो, अकी रसना रसोड़ी रे देखो तो अकी आंवळा रा मोटा मोटा पेड़ लागोड़ा, उण धन रा। देखो के भले आंवळा किता ही दान करो। का दूजो दिन भाई वो राजा ने राणी उठ्या, 1 मण आंवळो दान कियो, पछे दोई वो खाणो खाधो। का उण राणी कह्यो, आपे यहाँ पर धके कोई मजूर राखो कोनी के? यूं कह न भाई बोने यूं ठा नी हो के मारो बेटा बहू है बोने यूं अबे अनजान हो गया, के ठा ई को पड़े, एड़ो एकदम दिमाग होयो। उनके भाई किनी हमासर कियो के भाई किनी मजूर रहणो हो तो अठे रह सको। का बहू रे बेटे लारे भूख आवड़े है, भूख आई न का भाई बो हमासर कियो उनके फलानी नगरी में एक राजा है, बिने कोई मजूर राखणो है, कोई जाओ तो जा सको। यूं का तो के हालो बूढ़े हालो। का उण हऊ कह्यो भाई फलानी मारे है, हूँ हारे दसम रो के माथो धोऊं, नोन गाबो करूं, मारे कोई आवे तो लंबा बाल है मारा, मैं हुलझे कोनी, कोई आवे तो हुलझान नोन हंपाड़ा करूं। के ना हूँ कर देऊं, करूं क्यों कोनी। का बिण राणी रे बवारी ही, इनो पहला माथो धोयो, माथो धो बाल छोटी करती हुई, इनका उणे आंख्यों रा छांटा पड़्या नींद रा। के ओ राणी सा, मारे एड़ी एक हऊ होता, थोरे जेड़े जेड़े मोरी, थोरे जेड़े जेड़े उणियारो, हागे इता लंबा लंबा बाल, कठे गया, कठे नी गया, पतो ही कोनी। इयो कोन के थोरे हऊ होता के इयो एड़ी पीर, इयो कन का बिण राणी रे बाज ने आंखें पानी आयो। के एड़ा होता इयो, इयो कन तो के भाई मारे ही होता एड़ा हऊ हा, जको लंबा लंबा बाल, कड़िये केस होता, मोटी मोटी आंखें होती, थोरे जेड़ा जेड़ा मोर होता, बाई राजा राणी रे छोटी करे, इयो बात करे। तो के बेटा, थे ही नी हो कठी के, मारे हऊ तो इयो का उण राणी कह्यो राजा ने भाई ए मारे धके के मजूरी करे, अने आपे हेंगो हला के मजूर, हदऊं हली मजूरी दे। तो ए बापड़ा मारे के रोणी ने ठा तो पड़ गयो, पण राजा ने यो को कह्यो के मारी आ बहू है के। आ बापड़ी आपो रे काम हलो करे, आगे दो उन मजूरी ओने तो हली दे। इयो कन बे आंसू पड़्या, पड़्या न का उन विचार कियो के भाई देखो तो खरी, के फलोणी जग्या के राजा न रोणी हा, एड़ा एड़ा हा, मारे हाऊ रे उणियारो आवे, हागी सिकल बीजा हागी जड़ा ही। का भाई इतनी कह्यो के भाई उठे हालो कोनी के फलोणी जग्या आंवला नांव रो राजा है, उठे हालो आपने पूछने जो बिने पूछे हूँ अन धन रा भंडार भरी गई। का भाई वो पूछने गया, का वो बेटे विचार कियो के भाई थे कुण हो, राजा हो के? मारे तो कोई भाई एड़ा आंवला रा पेड़ लागोड़ा है के कोई मैं तो नेम पहला ही नेम झालोड़ो होतो, मारे बेटो बहू मने निकाल दिया, पण मैं भगवान री भक्ति कीनी, मारे मैं वन में बैठा तपस्या कीनी तो मारे आंवलो पेड़ लाग गयो, पण मारे वो नेम वो अखंड ही रह्यो के भाई मने उतोड़ो ने सपनो आयो, के भाई काले दिन रा उठो जनो थोरे के आंवलो पेड़ लागोड़ो हो, उन जेड़ो जेड़ो थी आंवलो दान कर दी। इयो कन वो आंवलो दान करनो हरू कर दीनो। का बेटे विचार कियो के भाई, थे मारा पापा को नी? के बेटा, मन तो कई ठा को पड़े, मारो एड़ो दिमाग हो गयो के मैं मारे भगवान रे भक्ति में लागोड़ा हो। इयो कन जणो उन रोणी कह्यो, ए भगवान महाराज बाप जी, मने मोरे राजा राणी रो सत और भगवान ने सत दीनो है, एड़ो हेंगो नी सत देणो। एन मोने धन दीनो, एड़ो हेंगो नी धन देणो।